आदिवासी जात, हे मोर आदिवासी। चीज के लेकिन ओभार कर दिलन हमार जाइत में टू मच। कोनो चीज के बगरा कर से खराब भइल नहीं और एकदम बेसी कर देख के उस सिस्टम टा हमनी के जाइत के बर्बाद में आइन दिला। माঝে में वही सिस्टम के बोल दिला, आदिवासी बिलाक उरांग मुंडा संताल खाड़िया बिलाक के मौत खुआ जाति में कन्वर्ट कर दिला। এটা सबसे दुख लगा बात। लेकिन आज वो आदिवासी हमनी खान नहीं लगे, वो उरांग मुंडा संताल खाड़िया उड़िया गौड़ पारजा सावरा हमें उठा नहीं लगे। हमें खान नीचे के चेंज करे खो जाती, हमने खान आसाम में आदमी नियर जिए खो जाती, हमने खान हमार भाषा के बचाए खो जाती, हमने खान फंडामेंटल राइट जोनटा के भारत के संविधान कर मते जोनटा एसटी पाई के दर्जा है के उठा के खो जाती होय ना ना होय लगी कि नहीं? आज उरांग मुंडा संताल खड़िया उड़िया सावरा गोड़ प्रजा भूमि जितना भी है, हमें भारत कर मूलवासी लगी। We are the indigenous people। हमें आसाम केर भूमिपुत्र लगी। मनाल कि नहीं मानिल नहीं? हमें भूमिपुत्र लगी। हिस्ट्री में যাব হলে তো বহুত কুইকে मैं ধাক্কা দেখ পারো না। हिस्ट्री के बात যদি বলবালে बहुत कुइके मैं यहाँ से आसाम से खेला देख पारो ना। सेकार से हिस्ट्री में चैलेंज नहीं लगा के हो। सेकर लाई 28टा संगठन आसू के धर को 28टा संगठन के जगह में मैं चैलेंज कर रही और बोलली, हमनी के कोनो पद्धे हमनी के प्रबोधन करे नहीं कहबा। प्रबोधन करे कहबा हले हम हिस्ट्री के शुरू करबो। What is history? History हमारो है, बुरंजी हमारो है, एविडेंस हमारो है। जबरदस्ती हमनी के प्रबोधनकारी, जबरदस्ती हमनी के कालचार लेस जाइत बनाए खोजबा हले तुहनी ही कालचार लेस हुई जाबा। কারণ हमनी के सब जाइत कर एक भाषा है। उरांग कर उरांग भाषा, मुंडा कर मुंडा भाषा, उड़िया कर उड़िया भाषा, गोड़ कर गोड़ भाषा, सौरा कर सौरा भाषा है कि नहीं? है कि नहीं? तो हमें भिखारी लगी, भाषा में भिखारी लगी। মই उमन कर नाम नहीं काहे खोजबो, उमन करे भाषा नोहा हुई जाए। ढेर सन जाइत है जेकर के भाषा के रहता और पता ना के ओय ना नोहा। असमिया सब्जेक्ट, असमिया भाषा के गठन कर रहे क्यों कह रहे हैं आसाम के आदमी? बाप्टिस्ट चर्च केर पादरी इस असमिया भाषा के गठन कर कुन चाहे बनाई कुन चाहे। उकर का नाम रहे तो वो बाप्टिस्ट चर्च कर पादरी के की नाम रहे रो? नामटा नहीं बात। बाप्टिस्ट चर्च के द्वारा एखनो भी बाप्टिस्ट चर्च में देखबा, बाइबल मन प्रार्थना मन असमिया से करेन होय ना न होय? जे मन बाप्टिस्ट चर्च कर लगा हाथ उठावा तो। होय ना न होय? Roman Catholic church में सब भाषा से है। सेकर से बाप्टिस्ट चर्च कर अवाल आदमी যদি असमिया जात कर भाषा के एस्टाब्लिश कर लाग, पुट अप कर लाग, उकर पछे और ओहे चीज के अपनाय को नारू নিজে के कही মহিয়া कर भूमिपुत्र হলে कैसन माने पारे बतावा तो मुके? कोनो যুক্তি বুঝায় বুঝায় হলে উকার আগে का भाषा रहे यहाँ बतावा? হলে বুঝে তো লাগা हो जाए ना। Justice is justice, it cannot be denied. সেখান কুয়েশ্চেন করাল গেলাক। সেখান যদি শঙ্করদেবকার ভাষাকে বাদ যদি कहबो বলে বজ্রবলি ভাষা, যদি মই মিস্টেক नहीं करा तो হয় না হয়? शंकरदेव के समय में वज्रबली भाषा रहे बोले तो वज्रबली भाषा के तो हमें जानबो नहीं करें, कहाँ गेला वो भाषा का? ऑल इंडिया में संस्कृति भाषा कर बात बोले ना, ठीक है, well and good. तो उतना दूर तक नहीं जाओ तुम। आज भूमिपुत्र and Adivasi and indigenous कर बात के हेले बोला तो ढेर कोई बोले खोजे ना, अपार असम कर उड़ंग मुंडा संताल खाड़िया उड़िया मन हिया करना लगेन बिल्कुल दाबी करे खोजन। खोजन के नहीं? खोजन के नहीं? हमें डायरेक्ट कुन बोलबो, हमने आसाम के भूमिपुत्र, हमने उड़ंग मुंडा संताल खाड़िया लगी। हिया कोनो डाउटे ना है, কোনো ডাউটে না খে। আর এই ভূমি से এই মাটি के जोটা কেরাসিন তেল ওলাथे, চা বাগান के পাতাই ওলাथे, উকার খিন্দার আমি হয় খোঁজাতি का उটা গালতি লাগে? এই বাগান के माटी के पाटा আমি খোঁজাতি का उটা গালতি লাগে? এই माटी के सब केरासिन तेल, नारकोल तेल, का का तेल ओलाथे मनी जानो ना, ও तेल के ओखिंदार আমি पाइक লাগি কি নাই? লাগি কি নাই? उटा हमें होय खोजाटू तो हमारा फंडामेंटल राइट। सेला प्यारे भाई बहन, ओहे के आशा संगठन आंदोलन करा था। लेकिन ढेर आदमी मन आशा संगठन के बदनाम करे खोजे ना। ढेर आदमी मन हमारे बीच में उरांग मुंडा संताल खड़िया उड़िया कर बीच में काजिया लगवाए खोजन regarding so and so and so and so. এই चीज गिला के हमने के खत्म करे लगी। जोन आदमी हमार माঝে उरांग मुंडा संताल खड़िया उड़िया कर माঝे काजिया लगाई, ओके दो तीन थपड़ा देखুন एकदम जेल में ढुका देবা। पारबा कि नहीं? পারবে না নাই? আগে সে আমি একে সঙ্গে আহি, আগে সঙ্গে একে সঙ্গে রহবো আর আকে সঙ্গে একে সঙ্গে খাবো, পিবো, নাচ গান করবো, একে সঙ্গে সুতবো। হইল নাই? চালি কি নাই? যেখান দারু খাই দেন সেখান সব ভুলাই যান ধারাম আর সারাম। दारू खाई देना लो रंग मुंडा भुलाई चटाई जान, सेখাन से सब भाई भाई। वहाँ पेन खोलाल ना धोती खोलाल पताও না। थोड़ा खान पढ़ लिखली, थोड़ा খান কোনো থোড়া পয়সা টাকা থোড়া বাড়ি যাল হলে মই একেবাৰে মানে কি ক'ম, মই অসমৰ অংগ এটা অসমীয়া। বাপৰে বাপ, অংগ তো লাগিস, নাক লাগিল, কান লাগি, बताई दे। অঙ্গ তো লাগিছে, का लागिस? मुखे बताओ तो, कौन असमिया তোকে ग्रहण कर लेला? असमिया बिल्कुल जाइते ना खे तो की ग्रहण करे? तो की करते नठुए হবে, मुखे ग्रहण कर, मुखे ग्रहण कर, कुछ चलবে नका। আমি তো mainly we are Assamese, but what? কোনো পালি আসামকে আমি ধ্বংস করি? একোটা দেখাও তো আসামকে ধ্বংস করার আহে। आसाम के रेखा तक खाली उन्नति करा थी, उन्नति करा थी, तो हमनी के जाइत उन्नति होय रहे नो नहीं? बोला, रहे नो नहीं? आज যদি आसाम के जितना जाइत है, ओकर যদি हिसाब किताब करबे होले, सबसे लो में क्या है? हमने है कि नहीं? और सेकर ले का बनाए then MOBC, OBC, माने एक अनठेकान पिछवाल जाइत। हमने नहीं पिछवाई, तुहनी पिछवा हा। हमने तो रौर মান জবরদস্তি পিছুয়াইতে হয়। হে সরকার, এ পলিটিক্স, হে রাজনীতিক হয় না নয়? আমি তো এখানে আগুয়াই খোঁজাথি, আমি পড়ে খোঁজাথি, আদমি যে খোঁজাথি, तो काला एसटी नहीं दवाती सरकार। भीख मांगा, तोहर भंडार का पैसा नहीं खोजाती हमने। आज मोदी बोलेला, कुकराझान में मोदी आ रहे, मैं पहला भेंट कर लो, बोला थे, नाग भाई, आपका डॉक्यूमेंट्स कैबिनेट में पड़ा हुआ है। 4 साल 8 महीना लगे लो कैबिनेट में किताब फेंकाल रहा, उतना दिन फेंकेन ना की। हमने बुड़बक, हमने अनपढ़ा जाइत लगे, उमान तो पढ़ा लिखल आदमी लगाए, तो वो कागज के एक बार और घुरा गुन पढ़े के लगे ना नहीं। मेमोरेंडम की जन आदिवासी काउंसिल से, आदिवासी समाज समिति से की जन कितना ट्रैक हुई मेमोरेंडम हिसाबे ना है। तो हमने के कितना इंपोर्टेंस then, कितना हमने के ध्यान देन, सेटा हमें गम पाथी नहीं। बोला तो, गम पाथी नहीं। आज भी यहाँ मीटिंग हुआ थे उमान, लेकिन आज हमने के जात के डाइवर्ट कार्यक्रम, हमार जात के इधर के कार्यक्रम कहाँ कहाँ बेलेग बेलेग जगह में मीटिंग करा था, হয় না নহয়? आज बीजेपी सरकार इतना ही ভাল रहा था खोले, बीजेपी सरकार के आने में हमारा आशा कर अवदान है। प्रदीप नाग যদি उमन के समर्थन कर रहे, तो गोटा आदिवासी समर्थन कर रहे कि नहीं? आज जापान में आदिवासी जात कोनो दिन दुख, माने कोनो दिन गद्दारी नहीं करी हमने। जापान दिली, जापान देखिन उमन के सरकार बना ली, लेकिन उमन जापान के पूरा करेक्ट परलाए। उमन कह रहे, हमने आदिवासी के एसटी देवी, एसटी और एससी देवी, उकर साथे साथ हमने के जितना माटिया है, सब माटी की मियादी कर देबो बोल रहा है। उकर साथे साथ कुकराझार से लेकर बॉर्डर एरिया में जितना उग्रपंथी मन माइरेन हमार जाइत के, से मन के सेटलमेंट देबो बोल रहा है, देलाक। हमार आदिवासी हर बागान में, बस्ती में स्कूल देबो बोल रहा है, देलाक। आज बाछार सिरात इसका आधा खिला स्टापन, वो आधा की जन आधा रही चटाई और वो आधा खिला के स्टेफान के जोटा इटा मन के যেন হয় উঠাই উঠু লাগে পায়। সেকার পেছে কাহবাই কি কৰিম, পইচাটো ৰিলিজেই নহ'ল। কি হ'ল বোলে? পইচাটো আহি আছিল, ৰিলিজেই নহ'ল। তো তোৰ নানা খালে নেকি? आज एक्स टी गार्डन, टी गार्डन के नाम में कितना करोड़ करोड़ टाका अलग 1947 से हमने যদি পাতি হলে हमने डेवलप नहीं होती? डेवलप होती कि नहीं? सेकंड सेकंड बीजेपी के हमें चैलेंज कर, मैं तो ओपनली बोला था, আজি যদি আমিয়ে বিজেপি চৰকাৰক বনাব পাৰো, তেতিয়াহ'লে তাক ভাঙিব কাৰণে আমি আগত আগবাঢ়িম। কাক ভাল হয়নে নহয়? আমি বিজেপিক বেয়া নাপাওঁ, এতিয়াও সন্মান কৰোঁ। এতিয়াও কৈ আছো যে বিজেপি চৰকাৰ এতিয়া সময় আছে, এছ টি দিব আছে যদি সোনকালে দে। তো কিমান ভোট লাগে আপোনালোকক? কিমান ভোট লাগে? এনেকুৱা ভোট দিম নহয়, বাক্সা ফাটি চাটাই যাব, চাই থাকক। প্ৰথমতে এছ টি দে, মাটিৰ কাগজ দে, ৰিছেটেলমেণ্ট দে। পাঁচটা উগ্ৰপন্থী আমাৰ চিজ ফায়াৰত আছে, সিহঁতক ছেটেলমেণ্ট কৰ। আমি যুদ্ধ কৰা মানুহ নহয়, আমি যুদ্ধ নকৰিম। কিন্তু আমাৰ মাটি বাৰী যদি কোনোবা কাঢ়িব, আমাৰ সম্পত্তি যদি কোনোবা লুটপাট কৰিব, তেতিয়াহ'লে তাক চিয়াৰি লগাই চাটাব। হয় না নহয় বলাতো? কোনো উপায় নাখে। পাঞ্জাবি মান যদি তারওয়াল লিখুন দিল্লি में ধর্না দেখ পারেন, তো আমি ধানুক ধের কোন ধর্না দেব না নাই? बोला, देব না নাই? नेक्स्ट टाइम से हमार धरना गिला में सब कोई के हाथ में धानुक रही, रही না নাই? চলে কি নাই? नागरा, ढोलकी, धानुक चाड़ी से আমি আন্দোলন করবো। এটা আমার পূর্বজনক। शादी बिया में हमने के धानुक चाड़ी লাগে, লাগে না নাই? যেখান কইনা দান করিলে, সেখান चियाड़ी के धरवाई देन। कखनो बा विपद आपद में तोहनी के सुरक्षित तोहनी के धानुक चियाड़ी से करबा बिल्कुल। আজ মডার্ন হয়ে গেল ওটা, হয়তো কিছুমান জায়গা মোটা খতম হয়ে যায়, নো প্রবলেম। তো আজ ছেলে প্যারে ভাইয়ের बहन মান, আজ আমি চ্যালেঞ্জ করা থি। আজ আদিবাসী যদি চ্যালেঞ্জ করে, একদম मैं तोहनी के सफा बोला थो, आसाम के चीफ मिनिस्टर हमारे কোন বা বুধুয়া নাই তো মহারাই হই। তোনি চাহাল কি নাই? চাহাল কি নাই? সিলবুস কন্ডপান হয় খয়কছে নাই হয় পারলাক। तो उनके सामने करे पवन सिंह घाटवार अबे चीफ मिनिस्टर होय खोय सबके साइड कर देला। सब टोटली पॉलिटिक्स और चीज काटा मन के खोल देतो, लेकिन ये फील्ड में खोले के नहीं पड़ा है। काटा मन चीज के देखबा, हमार जात एकदम बढ़िया से जाला, डिसिप्लिन से, सम्मान से, लेकिन उनके भेंट कोन बेलेग दिगे खेदाया, लेकिन बहुत पॉलिटिक्स से करे ना। आज भी एसटी पाइकर कोनो हुआ बाधा नखे, लोकसभा में पार हो जाए, मात्र राज्यसभा में पुट अप करे लगी। आनकी एसटी एससी कमिश्नर बाटे से पास हो जाए। अकॉर्डिंग टू आरजीआई 36 जनगोष्ठी is capable, लेकिन कालाई राज्यसभा में पुट अप नहीं कराता है। उठाई पॉलिटिक्स। आज যদি राज्यसभा में पुट अप कर दी होले, आदिवासी मान कहा थे कि मात्र 36 टा एसटी होय। মই कहा तो सबे के एसटी कर चढ़ा देबो। हमनी का हमें छोड़बो ही नहीं की बोला तो जाइत हिसाब तो का जाइत हिसाब में सब ढुकाई देबो, टाइटल हिसाब में नहीं होय ना। न आज हमें उतना दिन एके संगे खाती पीती, उरांग, मुंडा, संताल, खाड़िया, उड़िया, वो हमें भाग करबो। रेलगाड़ी में रकम सबके ढुकाई कुन खत्म करबो। कालाई की हमने के जा जात लगी एक रकम खाइला, एक रकम पियला, एक रकम गाना करेला, एक रकम रहिला राइलो नहीं सरकार, लेकिन हमने के खत्म करे के लिए भाग करत है। এই কিটা এসসি, এই কিটা এসটি, এই কিটা আন তান কিবা কিবি। আর आज भी राजनीतिकটা ओरिजिनली देखबे होले धर्म में फाइट करुआत है। हिंदू ख्रिस्तान, आन ठेकान ख्रिस्तान, आन ठेकान किबा हिंदू तो हिंदू एकदम राटघाट हिंदू में भाग कराते। এটা तो अलग दुई नंबर हिंदू वो डिजाइन में भाग कराते और साथे साथ जायत में भाग कराते। मैं नाम नहीं बोले खोजा तो आज हमार जात के बहुत व्यापार से करलाई। आज हमने के कोनो नहीं दिलक, लेकिन आज आसाम में करे ढेर जात मान के ऑटोनोमस काउंसिल दिलाई है ना। वो मन के ऑटोनोमस काउंसिल दिलक जात जात में। आज हमने के काना से देखा थे आरो उसन कराते আর একটা জাত के तो का का देवाते जाना था। তার মানে আজ আমার জাত কে মন বিয়া পায়, ওটা স্পষ্ট। যদি আমার জাত কে বিয়া পায় হলে মন আমি কাহে ভোট দেবই, হয় না নয়? আজ যদি আদিবাসী কে বিয়া পায় হলে মন কে ভোট দেবই हमने। आज हमारा साथ दिए लगे भोट। हम एखान AK-47 हमनी से लड़ाई करे नहीं खोजाती। हमें केकरो से झगड़ा नहीं लगबो, केकरो से काटा काटी नहीं लगबो। एखान हमें लास्ट फाइट देबो भोट में। चाली कि नहीं बोला?